अरे तोर मइके ले चिट्ठी, चिट्ठी। बइगा तो बोला लगा। ओहरे से लगत हे वो कम बुद्धि खतरनाक वो। आई चला चला भौजी, अउ तोर बाल खुला खुला वो, तोर बाल खुला खुला। आई देखा हे पहली बार, अउ सुसो मुसवा के प्यार। भौजी बोला दे देना, दे देना, अउ दे देना भौजी, एक साथ से भी खुला दे देना। अच्छा लगना मंगल बुधार, ओ भार तो भाग्य विधाता। अरे तेला कर ले हे, एकर संग में तहूँ ला कर ले हे रे। काबर रोवई बोल बात है। काबर रोवई रोवई एला नहीं सका। अरे तते महिला मन के दुख ला करा जाने घुरघुरा। तते हा कैसे जानथस महिला मन के? टूरी जात मन के दुख ला अच्छा जानथों। कैसे? पूछ ले दीदी मन ला। हाँ। टूरी जात मन कभी भी एक हजार होथे बिचारी मन, हाँ। अब कहाँ से? फंसा नहीं पड़े, कैसे दीदी? अरे, कैसे नाम लगता सब पड़थे। अउ टूरी मन रोज जान के दू झन हो जाथे। हाँ। रोवई ह कहाँ को जाए? अच्छा। बिचारी मन गभेर के धाथे। अच्छा, हालेक मजा। मजा वाले। अरे, ते कहाँ से तोला अक्कल वक्कल हवे कि नहीं, हमर बात ह पूरा रोना गाना शुरू करे हो तो। अरे, तोर भाई के ले, तोर छोटे भाई के गुड्डो हे, तेकर सब ठीक हे। मोर भाई के गुड्डो हे, बेटी। मार रोटाई भले हो, अउ ऐसे कोन हाथ ला मार कोई ना। हाँ, लमाड़ रे ते देख रे शेख। अब मैं का तो लइका नहीं हे, तेकर लेकर तमाश। ए, काला जान बे, रेशम, अच्छा रेशम। वाह रे, रेशम करेगा सारा पंचली। मैं दुनिया में डांस करे सब होते कल दादा, नाचा करे सब होते क्यों? यहाँ का तो होगा पेड़ से कहेंगे सालो। अरे? तका तो पूरी चंदा पेड़ लगा सरपंच से कहे। चंदा पेड़ लगा नानी से कहे। आई नानी से कहे? हाँ? अरे पुत्री के से। आई ये चंदा पर। का हो गया? हमारा घर जा भैया। अरे, त अभी तहाँ रोना गाना शुरू करे हो, हम के जा तुरंत तैयार हो। हाँ, रोए, रोए लग, हाथे तक, हाथे तक। एक तो ऐसने तोर मइके ले जब भी खबर उठाना थे ना, ऐसने मोर दिमाग खराब हो जाए। आई का बाव? अरे, त ऐसे खबर आहे, का चीज हवे कि नहीं है, त कैसे तत्काल आज चल देबो? चल, लइका ला बता दे, मैं समझ लो, क्या तो ले तो ठीक है, तो जल्दी सामान वगैरह ले, जोर में लइका वाला काम बता तुम्हें। ये परदेसी बाबू। हाँ दादा। सुनो सर बेटा। हाँ दादा। हमन जाथन ससुराल। ससुराल जाथव? हमन ससुराल जावथन। तो बताओ दादा। अब हमर हाथ ले खेत खार के काम बुता ल बिल्कुल ओके करके रखबे बेटा। हाँ दादा। अउ ओकर बाद घर के साफ सफाई ल भी विशेष ध्यान में देना। हाँ दादा। ठीक है? हाँ दादा। ये चंदा। अरे का होगे कथे चंदा, हमन तोर मामा गाँव जात हन रे। अरे तोर मामा घर जात हन। मैं जब भी गाँव जाहूँ कहूँ ना तोर ये संग धरे का बिल्कुल पसंद नहीं। ए चलो। अरे ले जाने वाले खेत खार घर दुआर हम लोग कोन ह देखी। एक झन बेटी पैदा करे घुरघुरा ते लेगे नहीं सका। हाँ। अब बिचारी दीदी मन के तीन चार साल हो गए, बिचारी मन कैसे लेगा कोई है? हाँ। का ये बड़ जाला पाकड़े की हो, गाड़ी में बैठ के नहीं जाओ। अरे यार, वो गाड़ी में जाही, लेकिन आजकल इतना चोरी चमारी होथे, घर में बड़ सामान रखा। हाँ, तो तोर घर में भौजी सामान ही। अरे, तोर भौजी चले जावत। कते देखबे? अरे, महू जावत। टूरी देखी। वाह, महू जावत काका। ये तरी, तहूँ जावत टूरी। काका। मात्र तुम्हार घरे में माँ जात बेटी। काका। मोर कहना मानो तुम्हार घर को चल दी। ले ना बता। ते काले तुम्हार ऐसे करो ना। ऐसे करना है। तुम्हार घर ला। हाँ। झोला में भर ले। इतना बड़े मकान को ये झोला में भर गए। अरे तो तुम्हार झगड़ा हो तो तेजा, तेजा, तेजा कहीं निकल ले। झोला में भर ले अउ लोहारा होके तुम्हार टूम। सुनो तो चंदा। अरे दो चार दिन के बाद अउ मेला होने वाला है तोर मामा गाँव में। मेला लगइया है। अरे मेला लगइया है, बाप बेटी जाबो एक हफ्ता ले रहो हमारे। अरे दारी में पक्का ले झोला लगा दे थोड़ा। लेकिन एक बात मैं बता दो, भुला गे हो चंदा। अरे महतारी बेटी काम बुता नहीं कर सको कहिके एक झन नौकर ला हो रे। नौकर ला का? अरे नौकर ला हो, लेकिन ये एकदम गरीब हो। आरुग चिरहा चिरहा पेटी तबे आज लोहारा गे रहे हो। त वहाँ कपड़ा दुकान से ओकर बर नया नया जींस अउ टी शर्ट ला हो बेटा। अलमारी में रखे ना हो, ओला दे देबे ते। लेकिन हमर हाथ ईमानदारी से हर काम बुता ला तैयार बे, ठीक है? एकदम गाना गात कहाँ जात हस जी? जयराम, ते कहाँ जात हस? अरे, मैं ससुराल जात हूँ। काबर जी? अरे, गुड्डू है। वहाँ से बोला, का मजा आ गया? ये गुड्डू आगे कथा, तुम्हार भौजी ला, मैं मझन के मड़ई देखे हूँ। हाँ। कति का भौजी गुड्डू आगे? अरे, कहाँ तो दिमाग खराब है का? कति ही गुड्डू आगे के का? अरे, ससुराल में साला के गुड्डू। अरे, तो तोला समझ रहे करना चाहिए। हमें गुड्डू आगे कहिथे टूरी एक दारी भगवान। हाँ। ए दारी कोई टूरा अइसे तइसे रोगहा। हाँ, चालू तो नहीं रहेगा। ले बता का काम हे? अब बात अइसन हे। हाँ। ससुराल जाबे मतलब 2 दिन कहा तो हफ्ता 15 दिन हो जाथे। अरे ससुराल में रुकना, रुकना कहा, कहा 1 महीना हो जाथे। 1 महीना हो जाथे। हाँ। तब मैं कहत रहेंव कि तोर खेत मोर खेत बिल्कुल लगे। अरे दोनों कोई खेत लगे या? तो हमर हाथ ले खेत खार घर द्वार ला बिल्कुल तोला देख रेख कर। ए चला ना यार, दुनिया में किसी के जमे मत जमे। हाँ। लेकिन सरपंच कोटवार के। अउ ते कते बलाबे? अरे तो मैं लोहारा होती हुआ हूँ। ला ले बेटा। तो काला लाहूँ, नाम ला बताबे तो मैं लाहूँ कहीं दे। एक पौवा। ठीक है, मैं लाता हूँ मैं। चंदा, बेटी, घर में नौकर आय चंदा। मोर बाबूजी बतात रहिस ना। बड़ा समय में खाना, समय में पानी देबे। पूरा खेत खला घुमा ले। हाँ? मैं ममा के जात हूँ ना। अइता या? बस जल्दी से आ जाहूँ मैं। बाबा? वाह, अब कल अब मेरा घूमे जाबो नहीं, मैं जल्दी से। ले बेटी, जल्दी आबो यार। ठीक है माँ। बाबूजी। का हो गे बाबू, का या? हम वो जाबो। अरे, कहाँ जाबे? तोर दाई घर सक्ति काय जाबो, बड़ दिन ले होली तोर गया। भैया तोर मोटरसाइकिल में जाथे, तोर बर जगह। जगह नहीं रही, नहीं जगह नहीं था, सब मतलब तीन तीन जन बैठ के जाथे। तो तोर भैया बैठ के गाड़ी चलाही। हाँ। पाछू में बैठ, पीठ पे सामान का लेकर हम आवे। जाना तो तोर चाल ला नहीं लेबो तेला। अच्छा, हमार चाल जानथस। मार मियाँ बीबी जात हे दाई। जात तो हन। मैं जाहूँ तान कबाब में हड्डी बन जाहूँ। अरे मोर बर जगह नहीं हे भौजी। हाँ बाबू। जगह नहीं हे कतो दाई। ते कल मोर चक्कर चिपका लो। बस, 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 मार चटनी के। हाँ, चटनी के पिसा जाहूँ। ऐसा है। तो हम नहीं जान दादा, हमार बर खजानी लाबे भौजी। का खजानी बाबू? एक हाथ तीजा बर गे रेहेस, त लारे तोर दाई घर ले तैसने वाले हो। ठेठरी उठी कहाँ था? ठेठरी बेठरी नो हे। तब मुरकू पापड़ हे? मुरकू घलो नो हे। का काला का बारी? एक हाथ लारे लियो। का हरे दाई? बाबा जी टुल्लू। आई नाना मत खाथे। त का दाई हमार बर एक पास सोन गुल ला लेबे। ओहो, वाला डिलीवरी वाले मन खाथे। हाँ, सोन गुल डिलीवरी वाले मन खाथे। का? महिला वाला? हाँ। अरे तो हमार का भैरी कोतवाली मोर टुरा हो रहा है दाई। त सोन गुल अपन नहीं खाती वो। का खाते होगे? वो मोला खवा रहा है। तोला तो नहीं खाते भाई ना। हाँ। अदरक का गुड़ा कुचर के दे। अदरक के कहते दीदी हो तुम्हारा हाथ थोड़ा घा। हमें चुचु चुचु लागी तो सोन गुल का। कहीं तो खा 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 जाबे। भौजी। काय? तोर दाई घर जात हस, तोर बहिनी समधी ला बता देबे। काला? नमस्ते। तो बड़े यार मोबाइल से तो फोन नहीं लगाते, हाँ? भाई, हाँ, भैया नहीं करी से मंडई, तब मैं गिरा, तोर संग गाड़ी चला चला, तब मत कैसे मजा आ रही से। ये दाई अगले साल तो करे पूछ पूछ, हाँ, अब्बड़ तो घूमे। मारते मैं अउ तोर बहिनी अकेला कोई अब्बड़ झूलना झूले ना भौजी। अब्बड़ मजा आई थी, हाँ? तोर बहिनी समधी ना डरपोकनी। ये दाई। झूलना वाले हाथ झुलाई, साथ झुलाई। एकर बहिनी डर के मारे मोर टिक्की ले पोटा ले। सांझ के आन तान भौजी पानी भरे चल दिन ना भौजी। का करे माई लोगन के कामे के बाबू? मैं कथों यही मौका हे रे, भौजी नहीं हे रे। ऐसे कह के चुप्पे तोर बहिनी नंबर मांगे रहो भौजी। आई? रोगहा काला काला टच करे हो, ओकरे नंबर डिलीट हो गई। तब मैं कैसे करूं? अबे दारी जात हा ते WhatsApp number. आई, ये चला बाबू। हो गयो। आई ले ला, चला गाड़ी निकाल लो। अरे तो सामान ला लावे तभी तो। आई तो सामान है जे दुआर में मारे हे। ये चंदा के दाई। अरे तै हो जा तैयार। मैं तैयार खड़े हो चल। ये चंदा के दाई। ये भाई आ गए हैं। अरे तै हो जा तैयार। हीरो होंडा मा बैठ के जाबो। विश्वास नहीं होय त गाड़ी में का करे बैठे हवे हो? हो, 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 हो। अरे मोला जैसे होश होना चाहिए। काका बैठइया होना चाहिए। अरे तो बैठइया होना चाहिए कि चलइया होना चाहिए? अभी बात ये, अभी भौजी भरकम छपा गई। अरे दर्शन में अभी गाड़ी में ही चपका के रहते हो। अरे तो चलइया होश होना चाहिए भाई। अरे तो मोला कैसे? त का पाछू डाहर के बैठइया का तो काटा झांक के देखी। अरे तो मोला कैसे होना चाहिए? अरे कैसे? अरे बात ये, अभी भौजी देख के झपा जाती। अरे नवा नवा गाड़ी रहा थी लगा चलाए कर। हाँ। उसने लक्ष्मी पूजा दिन गाड़ी लेके लाने रहा दीदी हो। एला के हम गली मत सीख, मत सीख। हाँ। हाँ, थथबिर थथबिर गली चलात नहीं। हमर कुकरी रे। ए तैया। तोरे जैसे मोला एक्सीडेंट में पड़ के काली के देख। अरे मोदी सरकार हर जगह लिखा है, का लिखा है? तोला पढ़ के चला तो तू अंधरा बन के। ले ना, एक पढ़ के बता देता हूँ। त तोला सरपंच हो पढ़े नहीं आए। यही तोला पढ़ी का सही। का लिखा है जानता? का लिखा है? सावधान। हाँ, और ऊपर का लिखा है? आगे गर्भ निरोधन। और पढ़े रहते पढ़ते का बोलते सीधा पढ़ा था बेटा। अरे तो का लिखा है? अरे वैसे मोदी जी हाँ लिखवा है। हाँ, हाँ। सावधान। हाँ। आगे गति अवरोधक। अरे चश्मा मासी बैठ गई यार। हाँ। का सो गए तोला का सो? हाँ। नवा नवा याद है, ही ताले हमर मोटरसाइकिल, मारो सब किसे बाबा, गज, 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 गज। बाजे, बाजे। तो मैं कानो कान बोले रहेंव त तोर ध्यान ह कते रहिस ओ? ये काला बोले हे? देख जगदम्बा, हाँ। आजकल बड़ स्पीड चलाथे करके सरकार ह जगह जगह बड़े बड़े ब्रेकर बनाए हे। ये सही बड़े बड़े वो। गाड़ी में तो बइठे म बइठत हस, दोनों हाथ में मोर कनिहा ला चिमा के बने। वाह, काला सरम लागे हो। कोठार के बइठे का मस्त लागथे वो। कहाँ में जाली मार के कंधन धरे के साथ? हाँ। तो गाँव भर के देखी तो ना पड़े। अभी गाँव भर के मन देखी था, सहते मला हंसा दे रहा, ओकर से का लेना देना हो। काबर कथस वो? अरे गाड़ी में बइठबे पीछू डहर चंदकमा। हाँ, हाँ, हाँ। अउ दोनों हाथ में कनिहा चिमचिमा के बने पोटारबे ना। हाँ, हाँ। त पेट्रोल के खत्म। बिहिन बिहिन बता दे खेलक बाबू, मोटरसाइकिल में कनो बैठबे, कनिहा धरबे, पेट्रोल के खपत नहीं है। हाँ, हाँ, हाँ। मार बैठे बर छम छम ले। त तुम्हर दूनों के हिसाब से लोहारा पेट्रोल टंकी बंद करे लगे। काबर जिकर जिकर का होंडा हे, तेकर भाई मन पोटार के बइठथे, ई मन कथे भाई, त पेट्रोल नहीं लगे रे वहाँ। त जिकर का होंडा बहिनी हो, तेकर भाई मन पोटार पोटार के बइठी हो, अउ बिचारी बिचारा मन का साइकिल हे, ओमन पोटार पोटार थोड़े बइठी। ते होंडा के बता था, हाँ। हमें तोला साइकिल के बता। अरे तो साइकिल में से का फायदा हे? साइकिल में घलो कोई मियाँ बीवी जात रहे। जात रहे। अउ भाई हमको साइकिल में कनिहा पोटार के बइठथे ना। अच्छा। ओकर चैन उतरे। हीरो होंडा मा बैठ के जा।